अष्टम स्कंद ऊनविंश अध्याय श्री शुक उवाच बळी जे असुरंक पति स्वभावे धर्मे थिला मति कूल आचार्य वाक्य शुणी धर्म अधर्म मने गुणी तुनि होइला क्षणे मात्र शिथिल कंपमान गात्र दंडेक गुरुमुख चाहि मुखे हरस भाव वयेम बळिरुवाच भो गुरु सत्य तोर कथा गृहस्थ जनर व्यवस्था जे धर्म काम अर्थ जस वृत्ति सहिते हुए नाश हेमंत धन लोभे भावी विप्रकु केमंते लंघिबी ए सर्वदेवता विप्र देहे ब्राह्मण देहे विष्णु रहे एक विप्रकु बंचाइले ब्रह्मांड जस करी भले प्रह्लाद वंशे मोहि जात एकथा जगते विख्यात कपट प्राये माया करी केमते सत्य वाक्य हरि पड़ी कपाल कर्म बले अजस लभि विषयले सत्य उपरे धर्म नाही एकथा पृथ्वी अछि कहीं ए धर्म रे संपद पतने नरके नतरी जे सने स्वस्थाने भोग नाही ताप विप्रलंघने जेते पाप से भूमि छाड़ी अंत काले मुक्ति पारिबी अंतराले ए भूमि विप्रे वाक्य देई केमंते लघी मोहि मोहि ए प्राणी कहित साधु जन जे करे धन्यता जीवन ए मरीचि आदि ऋषि जेते पूर्वे साधव समस्ते पृथ्वी आशा बस कले संगते कि बाघे निगले मोहर वंशे जे दानवे ए भूमि गते थिले सर्वे से सर्वे काले अस्त हेले जस रहिला मई तले समरे जे वीर पसंती आत्मविचार न करती जे तीर्थे त्यजंती शरीर स्वधर्म करती विचार जे सत पात्रे दियंती दान से सर्वसात्विक जीवन ए सत्य धर्म दुई बरी तुम्भ वचन मने धरी ए मोर शरीर नथिब एथकु साक्षी सदा शिव ब्रह्मार वंशे जात होई एमंत कह काहीं पाई मुझे धरणी देवी दान एथकु साक्षी भगवान वेद विधान जे जानती आत्मा को सर्वभूते चिंती अनेक यज्ञ मते पूजी जार चरणे भावे मजी से हरि दया मते करू अथवा शरीर संहारू तही कि मोर चिंता नाही विप्रे धरणी देवी मोहि अधर्म मार्ग जेबे मते विप्र मारिब कोपचिते ए ब्रह्म तनु इष्ट मोर मुत एहार निर्भयर जेबे ब्राह्मण रूप धरी विष्णु मो संगे वाद करी जेबे मारिबे युद्धे मते मोतहु धन्य के जगते शुकवाच हेमंत शुणी बळी मुखे से भृगु अति मन दुखे बळीर सत्य कल्प देखी क्रोधे अरुण करी आखि कटाक्ष नयने अनाई मुखे कि अनल जोड़ई निर्घाते कंपित निश्वासे बळी की साप देले रसे तू सत्य संधन उपमणि मोहर महिमा न जानी मो वाक्य न कलु रे दुष्ट सर्व संपद हेउ नष्ट हेमंते गुरु साप पाई धरणी दाने मन देई बामन बेनी पाद धरी उदक पूर्व पूजा करी बळीर पत्नी विंध्या बळी कर्णे भूषण रत्नवाळी उदक पूर्ण घट वेगे घेनी मिलिला स्वामी आगे ए बळी बामन पाद जुगे जल ढाळिला नेई वेगे पाद उदक घेनी शिरे आनंदे पुलक शरीरे जे जल भुवन पाविनी कांत कामिनी संगे घेनी कृतार्थ होई कर जोड़ी चरणे पुण्य पुण्य पड़ी हे आनंद सागरे बुड़िले शून्य जे देवे शुणुथिले ए गंधर्व गण विद्याधर सिद्धि चारण जे किन्नर करंती जय जय वाणी कुसुम कल्प वृक्ष वाणी सिंचिण मंदाकिनी वारी पुष्प वरसी स्तुति करी सहस्र दुंदुभि शबदे कंपई चतुर्विध वादे नृत्य करंती अपसरी मंगल गीते नाद भरी ए आग होइला तार राणी बळी जे घेनी कुश पाणी ए वेद वचने वाक्य करी स्वामी कामिनी मोद भरी ब्राह्मणे करी स्तुति नाद धरणी देला तिनि पाद आत्मा संतोष जेते धन दक्षिणा देला जजमान तार दुर्लभ कर्म शुणी देवे करंती जयवाणी बामन हस्ते जल घेनी पादके कंपिला मेदिनी ए बामन बळी मुख चाहि बोइले आउ मोहि काहीं बळी बोइले देवी स्वर्ग बामन पाद देले बेग
ଦ୍ୱିତୀୟ ପାଦେ ସ୍ୱର୍ଗ ଢାଙ୍କେ ଘୋର ଶବଦେ ଦିଗ କମ୍ପେ ଅଦ୍ଭୁତ ବାମନ ଶରୀର ପୁରିଲା ସ୍ୱର୍ଗ ଅଭ୍ୟନ୍ତର ବଳି ଯେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଚକିତେ ପ୍ରବେଶ ବାମନ ଅଗ୍ରତେ ଦେଖଇ ବାମନ ଶରୀର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର ନିର୍ଗୁଣ ଆତ୍ମା ସେ ସ୍ୱଭାବେ କିବା ଉପମା ଦେବା ଏବେ ବେନି ଚରଣ ଭୂ ଆକାଶେ ପର୍ବତ ଗଣେ ଜଙ୍ଗ ଦେଶେ ବିହଙ୍ଗ ଗଣେ ଜାନୁ ମୂଳେ ଉଡ଼ନ୍ତି ଜେନେ ଅନ୍ତରାଳେ ସନ୍ଧ୍ୟା ଦିଶଇ ବସ୍ତ୍ର ପ୍ରାୟ ମରୁତ ଗଣ ଉରୁଦୟେ ଏ ଗୁହ୍ୟରେ ପ୍ରଜାପତି ଦିଶେ ଜଗନ ତଳରେ ରାକ୍ଷାସେ ନାଭି ପ୍ରଦେଶେ ନବ ଦିଶେ ଶପଥ ସିନ୍ଧୁ କୁଶି ଦେଶେ ଏ ଉରେ ବିରାଜେ ତାରା ଗଣ ଜେନେ ଅଳଙ୍କାର ଭୂଷଣ ଧର୍ମ ବିଚାର ହୃଦ ମଧ୍ୟେ ନିଜ ଶରୀର ଧୌର୍ଦେ ସ୍ତନ ମଣ୍ଡଳେ ଋତ ସତ୍ୟ ମନ ପ୍ରକାଶେ ନିଶାନାଥ କମଳ ହୃଦୟେ ବିରାଜେ କମଳ ବେନି ହସ୍ତେ ସାଜେ କଣ୍ଠେ ବିରାଜେ ସାମବେଦ ରସ ପ୍ରକାଶେ ଅନୁପଦ ଦେବତା ଆଦି ଦିଗ ପାଳେ ଦିଶନ୍ତି ଭୁଜ ଅନ୍ତରାଳେ ଗଗନ ଦିଶେ ଶିର ଦେଶେ ମେଘେ ବସନ୍ତି କେଶ ପାଶେ ନାସିକା ମଧ୍ୟେ ବହେ ଶ୍ୱାସ କର୍ଣ୍ଣେ ବିରାଜେ ସର୍ବଦିଶ ବେନି ଲୋଚନେ ରବି ଦିଶେ ବଦନେ ଅନଳ ପ୍ରକାଶେ ବାଣୀରେ ସପ୍ତ ଛନ୍ଦ ଦିଶେ ଜିହ୍ୱାରେ ବରୁଣ ପ୍ରକାଶେ ଏ ବିଧି ଯେ ନିଷେଧ ଭୂଦେଶେ ରାତ୍ର ଦିବସେ ପକ୍ଷେ ଦିଶେ କ୍ରୋଧ ଲଲାଟେ ପ୍ରକାଶ ଇ ଅଧର ଦେଶେ ଲୋଭ ବଇ ସ୍ପରଶେ କନ୍ଦର୍ପର ହୋଇ ଯେତେ ସଲିଳ ବିଚାରଇ ଏ ଅଧର୍ମ ପୃଷ୍ଠ ଦେଶେ ରହେ କ୍ରମଶ ମାର୍ଗେ ଯୋଗ ସଏ ଛାୟାରେ ମୃତ୍ୟୁ ବିରାଜଇ ହସିତ ମାୟାରେ ବସଇ ନଦୀ ସମୂହ ନାଡ଼ି ଦେଶେ ଶିଳା ସମୂହ ନଖେ ବସେ ଏ ବ୍ରହ୍ମା ବିରାଜେ ବୁଦ୍ଧି ମଧ୍ୟେ ପ୍ରାଣେ ଦେବତା ଋଷି ସାଧେ ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ସହିତେ କୀଟ ପତଙ୍ଗ ଦିଶେ ଗାତ୍ରେ ସର୍ବାଙ୍ଗେ ଦିଶେ ତିନି ପୁର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର ନିଜ ଆୟୁଧ ଚତୁର୍ଭୁଜେ ଶଙ୍ଖ କମଳ ଚକ୍ର ସାଜେ ଗଦା ସାରଙ୍ଗ ଅଶିକର ତୃଣ ଅକ୍ଷୟ ବାଣ ଧର ସୁନନ୍ଦ ମୋକ୍ଷ ପାଇ ସାଧେ ସ୍ୱରୂପେ ସ୍ତବନ ଆନନ୍ଦେ ଏ ଦିଗ ଉଭାରି ଦିଗ ପାଳେ ମୁନି ବିବୁଧ ଅନ୍ତରାଳେ କିରୀଟ ଅନଙ୍ଗ ଉଦଳ ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ ଶ୍ରୀବତ୍ସ ଚିହ୍ନ ବନମାଳା କଟିରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମେଖଳା ବନମାଳାର ଗନ୍ଧ ବାସେ ଭ୍ରମର ଉଡୁଛନ୍ତି ପାଶେ ପାଦକେ ଧରଣୀ ପୁରିଲା ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ୱର୍ଗଗ୍ରସ୍ତ ହେଲା ପୁରିଲା ଚତୁର୍ଭୁଜେ ଦିଗ ଶରୀରେ ପୁରେ ନଭୋ ମାର୍ଗ ହେମନ୍ତ ବାମନର ଦେଇ ତୃତୀୟ ପାଦ ଠାବ ନାହିଁ ମହତ ଜନ ତପ ଲୋକ ଲୁଚିଲା ବାମନ ମସ୍ତକ ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଅଦ୍ଭୁତ ବାମନ ଚରିତ ସୁଜନେ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତେ ବଳି ବାମନ ଏ ପ୍ରସ୍ତାବ ଶୁଣି ତ୍ରିତାପୁ ନିସ୍ତରିବ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାମି ସହିତାନ୍ ବୟାସିକ୍ୟାମ୍ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ବାମନ ବିଶ୍ୱରୂପ ଦର୍ଶନେ ନାମ ଊନବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ ଆନନ୍ଦେ କବାର ହରି ହରି ବୋଲ।